नामदानेर ऊपर से जमगे जको हरिभक्त पारायण से महात्मा आणि सर्व ज्ञानेश्वर महाराज केमेलोच, तुम्ही प्रभू महिषाच्या मूरती। हा। म दुबळो छु के लागो तमार मुंडाग। वा, वा। म नानक्याशे मुंडेती काई गाळो छु। हा। तो जोर दुखेर माई याडे परिवारेर ऊपर आवडा दुःख कोसळगोच। अरे वा। आणि ये दुखेन सहन करेर शक्ती भगवान रामराव महाराज, सेवा भाया। हा। तू देणो, हमार सुरेश महाराज आछे तरीकाती समजायो। हा। अन से समजन लेवाळ छ, से ज्ञानी लोक छ। ए ठिकाणे बा आपणे महाराष्ट्रात पण सगुणा हा, तो जेर सारू आणि सुरेश महाराज, दिगंबर महाराज आणि आता बेटे जको आयन थोर आणि श्रेष्ठ विद्वान लक्ष्मण महाराज, रावसाहेब महाराज हमार होटलवाडीरो आणि वसे सर्व हमार गुलाब महाराज आणि हमार वाईवाडीर संत आणि येंदूर ऊपर मार कार्य छ, जेर ऊपर जास्त न, गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णु गुरुर देव महेश्वरा, गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। अलंकावती पुण्यभूमी पवित्र, जेथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र, तया आठविता घडोमा पुण्यराशी। साष्टांग नमस्कार माऊली ज्ञानेश्वरासी। पंढरीनाथ महाराज की जय। बालिक ब्रह्मचारी रामरावजी महाराज की जय। ते सब संतन की जय। आज के आनंद की जय। माता पितान की। तोन हाक मारो सगुणा माऊली। तोन बलाव मा बेरिया माऊली। अर्जी हमारी मर्जी तारी। ए भरोसेरी माऊली। पाणी रे कार भोळे दुखियारी। ए भागेवाळी मोया। चराचरेर माई वास करेवाळा चैतन्य शक्ती जेन कोटी कोटी प्रणाम मेरे भाइयो। हा। कारण बोले सारू तो खूप काही विषय छ। वा, वा। पण वेळेर अभावी, वा, टाइमेर बंधन, महान वक्ता ए ठिकाणे पर जसो हमारो उत्तम भिया कियो, हा, चातक पक्षी जसो 12 महिना उपोषण करेच, हा भाई, निसर्गेर बूंद पडे जना भूक प्यास मिटच। वा, वा, वा। आणि वसो काही लोक सांभळे करता आमेलेच। हा भाई। आणि आनंद लुटे सारू, क्या आनंदाची दिवाळी आनंदाची आता। हा भाई। चरणी जगन्नाथ चित्त ठेले। वा रे वा। हा? हा। आणि आज हमार रघुनाथ भेनोईरो काहीतरी भाग्यरो दन छ। हा भाई। आणि वोड पडेरो बी वेळ। वा। आषाढी कार्तिकीन हमार लक्ष्मण महाराज जामेल तो पैदल वारेन। हा। तो सजासजी कना काळेर झाप पडिये कळन आयेनी। हा। अन हमार भाईन हाई धोको विये केन वनई कळो कोनी, से आनंद लुटरे। वा रे वा। तुका म्हणे एक मरणाची सरे, हा, उत्तमची उरे कीर्ती मागे, एक कीर्ती मेलगो। केन वर नामेरो सुंदर असे वक्ता ए ठिकाणी पामेलेच। केन काहीतरी वर आत्मान तिरी काल शांती मळेवाळ छ। हाई ठाम वरो। हा, जेर उपरेन हमार हरिभक्त पारायण बापूराव धनसिंग राठोड, रेवाळ रहिवासी आतेरज, हमार बंधू सामुती 11 रुपया सप्रेम भेटाव। दुःखी जीवन सुखी बनाय माया सागरेती शिवालाल पारतराय। सद्गुरुनाथ महाराज की जय। कारण वर नामेती हाक मारा, वर नामेती हाक मारा। आणि ती शब्देर माई आपण वो गणनायकेन वंदन करा, गणनायकेन वंदन। करे। छोरा गणेश रे, याडी रे गोदे मान रे। जय। हाँ, देखो प्यारे भाइयों, मतलब के संग साथी वक्त पड़ा तब कोई नहीं। वाह, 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 वाह। डेरा दिया शमशानों में। हाँ। जलाने वाले लाख होते, जलने वाला अकेला। वाह, वाह, वाह। से लकड़ी लाय के नाकेन आये। आवे। पण बचाय वाळो कोई हेतो काई? हाँ, हाँ। कोई बचाई नी। बचाई नी। से आपण, हाँ, मरणेरच वाटे परेर छा। हाँ। कोई बचेन आये कोनती, पण बचेर आणि मरणेर एक कारण छ। कसो छ? आचो आणि भला। हाँ। आणि आपणे जीवनेन, दी दनेर जीवनेन, हाँ, कुण समाळन ले जायेर छ? कुण ले जाया? जे रूपे हमार खासच हरिभक्त परायण संग्राम वसराम आडे, रेवाळो कुणसो तांडो? दुर्गानगर तांडा। आणि वो हमार साळे सामुती 21 रुपया सप्रेम भेटाव। दुखी जीवन सुखी बणाय माया सागरेती सेवालाल पारतराय। जेर नामेती आ मेले छा। आणि जेर नामेरो चिंतन चालू छ। आणि ऊ मूर्ती आज आवडी पब्लिक एम छे। ये तांडेमा हार कार्य आवी ये। पण ऊ मूर्ती छेनी असो कोनी रे। पण आज ऊ मूर्ती जबगी। जबगी। ओर फोटो लागी। लागी। आणि ओर मायरो जे हवा येती डगरगी। हा। पामण आवगे मळाव बेसगो, तांडेरो रघुनाथ किमगो। पामण आवगे मळाव। ए पामण आवगे मळाव। ए भिया। पामण आवगे मळाव। ए आजाडी रे देख मिलाम। रघुनाथेन आवगो कारण। काळ फासो नाक देगो। ए बामण आवगे। आहो, पामण आवगे मळाव बेसगो। आव। आणि तांडेरो ए रघुनाथ कत गो छ? कत गो छ? कत धुंडो, गलीम धुंडो, कतई धुंडो, मूर्ती लाभेवाळ छे। लाभेनी। करण भजन केरो, जेर नामेती आ मेले छा। आव। आज आषाढी कार्तिकीर मिनार माई भगवानेरो जय चालरो, ओर मोत बी कसावरी। आव। माटी पडगो जको उठो कोनी हो। अरे वा। रामराव महाराज येन पोरा देवी छडा नाकी माता। हा, हा। आणि वसो हमारे कारला तांडेन रघुनाथ आडेन मुंबईन पुचा नाकी। हा। काई भगवाने सरीक मोत छ। हा, धन्यवाद। लक्ष्मण टीकाराम आडे, हरिभक्त पारायण हमार जानापुरी, खास सर्वश्रेष्ठ भाईर आत्मा आज हमने छोडन चलेगी के थानेन। आणि 51 रुपया सप्रेम भेट दे, दुखी जीवन सुखी बणाय माया सागरेती सेवालाल पारतराय। पामण आवगे। पामण आवगे मळा। ए धर्म पत्नी अनुसया बाई। अन राधिका कुंती बेटी छ र दोई। बोल भाई बोल। अन रोवणी रवान गो। ए बामण। आहो। जेर प्रेम। अबाल कुण दिनो भाम? हा, तो जेर प्रेम हमार हरिभक्त पारायण हमनेन कळजे कंती एक हमार बंधू चलेगो के थानेन, शंकर पांडु आडे, रेवाळ रहिवासी लिंबा, उंदूर सामुती 51 रुपया सप्रेम भेटाव और साथ साथ आणि विष्णू बापूराव राठोड, रेवाळ रहिवासी अतिराज, उंदूरच हमार मामा छोडन चलेगो केन 11 रुपया सप्रेम भेटाव। वा। हा, रघुनाथ श्यामराव राठोड, राहणार फुलसिंग नगर तांडा, एर सामुती 21 रुपया। रानूताई रामधन राठोड, राहणार फुलसिंग तांडा, एर सामुती 21 रुपया। गणेश रुस्तुम चव्हाण, राहणार माळाकोळी तांडा, एर सामुती 21 रुपया। वनिता गणेश चव्हाण, राहणार माळाकोळी तांडा, एर सामुती 21 रुपया। और साथोसाथ सुमनबाई लक्ष्मण आडे, राहणार कारला तांडा, एर सामुती 21 रुपया। अर्जुन लक्ष्मण आडे, राहणार कारला तांडा, एर सामुती 21 रुपया। शिलाताई अर्जुन आडे, एर सामुती 21 रुपया। भीमराव लक्ष्मण आडे, एर सामुती 21 रुपया। हा, धन्यवाद प्यारे भाईयो। जेर उपरेन हीरा रामराव आडे, रेवाळ रेवासी, ओ सुचिरंजीवे सामुती 11 रुपया सप्रेम भेट आव। आणि ओर साथ साथ नगराळा आडे परिवार, दत्ता विठ्ठल पवार नगराळा, आणि ओर साथ साथ वच्चेलाबाई दत्ता पवार वंदू नगराळा, ओर साथ साथ कृष्णा दत्ता पवार नगराळा, प्रफुल्ल दत्ता पवार नगराळा आणि दिव्या दत्ता पवार नगराळा, उंदूर सामुती 100 रुपया सप्रेम भेट आव। दुखी जीवन सुखी बनाय माया सागरी सेवालाल पार तराय। सद्गुरुनाथ। आणि ओर साथ साथ ज्ञानेश्वर बापूराव राठोड, रेवाळ रेवासी आतेरज, मामार आत्मान शांती म्हणू केन 11 रुपया सप्रेम भेट दे। दुखी जीवन सुखी बनाय माया सागरेती सेवालाल पार तराय। सद्गुरुनाथ महाराज की जय। हा, पिसा देवाळेन केम आवच, कारण का की दी वही चालरी जकोण छ, वही लकतानी लास्टेन देव, कारण भजने डिसमोड वेरो जकोण छ। ये अतरा दक्षता बाळगो। पामण आवगे, मळाव बेसगो। ए भिया। ए पामण आवगे। ए धर्मपत्नी मोठा अनुसया बाई। बोल भाई बोल। राधिका बेटी कुंती सरबोई। सेन भूल पाडगो। ए पामण आवगे। धन्यवाद। प्यारे भाईयो, हमार हरिभक्त परायण, हमार जीवरो जिव्हाळा आणि वसंत मोतीराम जाधव, रेवाळ रेवासी रंगा शिवनी, वंदूर सामुती 51 रुपया सप्रेम भेट आव। दुखी जीवन सुखी बनाय माया सागरेती सेवालाल पार तराय। सद्गुरुनाथ महाराज की जय। देखो, तीन रे भाई वो तो हेते जीवन। तीन भाई रे। रघुनाथ तुकाराम हे तोरा रे भेन। बोल भाई बोल। गोविंद रोयेन लागो। ए मोटो भाई भगवान वेतो रे अकेन। दुखिया गोविंद उतो करे लागो ध्यान। भाई केन छोडगो। ए पामण आवगे। अरे, 10 मिनिट। हा। 10 मिनिट आंग पडा। 51, 52। ये सुंदाबाई रतन चव्हाण, राहणार कारला तांडा, एर सामुती 21 रुपया। थांब रे। हा। पामण आवगे, मळाव बेसगो, तांडेरो, ए भिया। पामण आवगे। मन एक सूत्र केर छ, चालतू चालतू वेगेर में मेरे भाइयो। वाह। आज हमार भेनेरो कुकुलू आगो। हा। आज ओन माटीर किंमत विचारो से बाईन सुद्धा, मारी याडी हिये, भेने हिये। हा। आणि फुफी, मामी, दादी सेज हिये। वेणू रे बाप। की आज हमार भेनेन माटीर काई किंमत होचो कुकुर। हा बा। आज ओन कळी। हा बा। जते ताणी रच वत ताणी कळेनी मनख्यान। हाव। जीवनेर माई आये छा। हाव। आज वो बाईरो सणगार उतरगो। हाव। आणि वन सेर लार बेसेरो, लार हमार रघुनाथ भिनोई मेलगो। हाव। जेर ऊपर म 5 मिनिटेरो एक भजन करू छू। कायच? मारे बाईरो कुकुलु वागो, सेरे आंगा बेसेरो भुलागो। मारी भेनेरो कुकुलु वागो, सेरे आंगा बेसेरो भुलागो। ए मारी भेनेरो कुकुलु वागो, सेरे आंगा बेसेरो भुलागो रे। मारी बाईरो कुकुलु वागो, सेरे आंगा बेसेरो भुलागो रे। नट नट कीदी सणगार। वा भाई वा। आठवण कीदी रघुनाथेर। हाऊ सणगार लार पडगो। मारी भेनेरो कुकुलु वागो। मारी बाईरो कुकुल वागो रे, सेरे आंग बेसेरो भुलागो। नट नट कीदी सणगार। पब्लिकेर माई सेरे आंग हाजर। कवडा नाम आज लार पाडगो। अन मार भेनेरो आज कुकुल वागो। केतडी आवडा दुःख छ। जन्म त्याचे मूळ पाहिले शोधुनी, दुःखासी कारण जन्म घ्यावा. पाप पुण्य करुनी जन्मा येतो प्राणी, नरदेही येऊनी हानी केली. भगवान तू जन्म दिनो छी, पेन समसमान गाडी चाक बरोबर लेगो। तो ओर कोंटान चलेगो, भाग्यती होचू। भाग्यती मळच नी तो अन्यथा मळेवाळो छे, मळेवाळो। मारी बाईरो कुकुलु वागो। मारी भेनेरो कुकुलु वागो। 1903 तारीखेम आयो बलालो आठवा मीनाम। सारी गणगोत सेन छोडगो। मारी भेनेरो कुकुलु वागो। ए तीन बेटा रोव धारो धारो। बोल भाई बोल। बेटी रो तुटगो आधार। सेन छेंडी देरो छोडा। मारी भेनेरो कुकुलु। ए कोनी कळी अंगेरी रे घडी। काळ घाल दिनो तर बेडी। आई दया मुंबईला रे। मारी बाईरो कुकुलु वागो। से मोत कसाडम दिडम छ। हा, माजी मेंबर कैलासवासी रघुनाथ तुकाराम आडे, राहणार कार्ला तांडा, एर सामती 21 रुपया। और साथोसाथ कैलास रघुनाथ आडे, कार्ला तांडा, एर सामती 11 रुपया। बंजारा साऊंड सिस्टम सेवादास नगर गोरटा तांडा, भगवान जाधव, एर सामती 51 रुपया। अविनाश उत्तम राठोड, राहणार वसंत नगर तांडा, एर सामती 21 रुपया। श्यामेश्वर बाबूराव राठोड, राहणार कार्ला तांडा, एर सामती 11 रुपया। सीताबाई बाबूराव राठोड, एर सामती 11 रुपया। शिवाजी श्यामेश्वर हा, सुमनबाई लक्ष्मण आडे, राहणार कार्ला तांडा। आडे, जानापुरी आणि एक युट्यूबेर चॅनल छ आणि एर ऊपर से माहिती सारू हार भारतेर माई काना कोनार माई ये पिसा देरे छ कोण बी। से काना कोनामा जायवाळ छ, से नाकीती देखेवाळ छ, कानेती सांभळेवाळ छ। प्रत्येकेर नामे युट्यूबेर माई जायवाळ छ। आणि अबेस्ताने हम कार्य किदे जा जेर उपरेन संतोष लक्ष्मण आडे, रहिवासी युट्यूब चॅनल वाळो, वंदूर सामुती 51 रुपया सप्रेम भेट आव। दुखी जीवन सुखी बणे, माया सागरेती सेवालाल पारतराय। हाईज वोर ऊपर सर्च करते जाओ आणि आनंद लेते जाओ आणि असे बडे प्रेमेती कार्यक्रम करो। हा, सागरभाई, राजूभाऊ जाधव, राहणार गंगाखेड, एर सामुती 21 रुपया। पंडित महाराज। सकुबाई शिवराम पवार, नांदेड, एर सामुती 21 रुपया। जनाबाई लक्ष्मण आडे, राहणार जानापुरी तांडा, एर सामुती 21 रुपया।